एक सुंदर सरोवर हतुं। सरोवरना किनारे एक वृक्ष ऊपर एक हंस रहतो हतो। तेने एक मासली साथे दोस्ती थई गई। बन्ने रोज सवारे किनारे मळता अने जात जातनी पात पातनी वातो करता। एक वार एक पारधीए आ हंस ने जोयो। एने ए हंस खूब गमी गयो। केवो रूपाड़ो हंस छे एनु मन ललचाई गयो। ए जाड लईने रोज सानो मानो ए सरोवर पासे फरवा लाग्यो। एक वार हंस अने माछली वातो करी रह्या हता। जानो मानो पासे जई अने पारधीए हंस ने जाड में फसावी पकड़ी लीधो। आती हंस गभराई गयो। माछली पण गभराई गई। माछलीए पारधी ने कह्यु, पारधी कहे, पैसा माटे आ रूपाड़ा हंस ने वेचीस तो मने बहु पैसा मळशे। भाई तू हंस ने छोड़ी दे, हूं तने एक मोती आपू छू, तेना पैसा हंस करता वधारे आवशे। सारू हूं हमणा ज आवी। आम कही माछली पानी में सरकी गई अने तरत ज पाछी ऊपर आवी। एणे पारधीना हाथ में एक मोती मूक्यो। पारधीए हंस ने छोड़ी मूक्यो। हंस त्यांथी उड़ीने वृक्ष ऊपर बेसी गयो। ए हजू पण ध्रुजी रह्यो हतो। पारधी गयो पछी ए धीरे थी नीचे उतर्यो अने पोताने बचाववा बदल माछलीनो आभार मान्यो। पहली वार हंस ने लाग्यो के सारो अने साचो मित्र मुश्किली में काम आवे छे। आ तरफ पारधी नगर में एक झवेरी ने त्यां गयो अने पेलू मोती बताव्यू। आउ मोटू अने चोखू मोती जोई झवेरी अजायब थई गयो। एने पारधी ने 100 सोना मोहर आपी अने कह्यू, जा तू आमानू बीजू मोती लई आवे तो हूँ तने 500 सोना मोहर आपीस। पारधी 100 सोना मोहर जोईने अजायब थई गयो अने 500 सोना मोहर नी वात सांभळीने तो एने चक्कर ज आवी गया। बीजा दिवसे ए उपड्यो फरी जाड लईने सरोवर किनारे। छुपातो छुपातो ए हंस ने फसावानो लाग जोया करतो। हंस सरोवर किनारे बैठेलो होवो जोईए अने ए समये कोई माणस के चौकियात होवो ना जोईए। माड माड एक दिवस आवो मौको मड़ी गयो। एने जाड नाखी अने हंस फरी तेमा फसाई गयो। फरी माछलीए कह्यु, तू हंस ने छोड़ी मुक। पारधीए कह्यु, ते पहला आपेलू एवो मोती मने आप तो ज हूँ हंस ने छोड़ीस। माछली खूब होशियार हती। तेणीए कह्यु, पारधी कहे, तू मारी राह जोजे, हूँ हमणा ज आव्यो। ए तो गयो झवेरी पासे अने कहे, सेठ जी पेलो मोती आपो, हूँ एनी जोड़नू बीजू मोती लई आवू। सेठ कहे, पण भाई हूँ तारो विश्वास केवी रीते करूँ, तू मने 100 सोना मोहर आपी दे तो हूँ तने आ मोती आपी दईस। पारधी त्यांथी घरे गयो। 100 सोना मोहर लावीने झवेरीना हाथ में मूक्या। झवेरीए पेलो मोती पाछू आप्यू अने कह्यू, बन्ने मोती लईने जल्दी पाछो आवजे। हा सेठ जी। आम कहीने दौड़ियों सरोवर किनारे। पछी माछली ने कह्यू, ले आ मोती, आवो बीजो मोती जोईए छे। वड़ी आ मोती पाछू लावानू भूलती नहीं। बन्ने मोती एक सरका रंगना
અને એક કદના હોવા જોઈએ હો. માછલી કહે, જો ભાઈ તું આ હંસને પહેલો છોડી દે, પછી જો મોતીને જોડ લઈ આવું. લોભમાં ભાંડ ભૂલેલા પારધીએ હંસને છોડી દીધો. હંસ ફરી પાછો ઉડતો ઉડતો ઝાડ ઉપર જઈને બેસી ગયો અને માછલી મોતી લઈને ગઈ તે ગઈ, ફરી પાછી આવી જ નહીં. ત્યાં એક સિપાઈ આવ્યો અને કહેવા લાગ્યો, તું ક્યારનો અહીં બેઠો બેઠો શું કરે છે? મને તારી દાંત સારી લાગતી નથી, ચાલ ઊભો થા. ત્યાં જ સિપાઈની નજર તેણે સંતાડેલી ઝાડ ઉપર પડી. એની આંખો ચમકી ઉઠી. એ સમજી ગયો કે આ પારધી સાનો માનો ઝાડ લઈને અહીં પંખીઓને પકડવા આવ્યો છે. સિપાઈ તેને રાજમહેલમાં લઈ ગયો અને 4 વર્ષની તેને સજા કરી. જો તેણે 100 સોના મોહર લઈને સંતોષ માન્યો હોત તો આજે એ પકડાયો ન હોત. સિપાઈ પારધીને લઈ ગયા પછી હંસ નીચે ઉતર્યો. તેની પાંખોનો ફડફડાટ સાંભળીને માછલી પણ ઉપર આવી અને બોલી, હંસ ભાઈ હવે તમે આભાર ન માનતા, તમારી મદદ કરવી એ મારો મિત્ર ધર્મ છે. પછી હંસ અને માછલી બંને રાજી ખુશીથી રહેવા લાગ્યા. સારા અને સાચા મિત્રો જ દુઃખમાં મદદ કરે છે અને લોભી વધુ ગુમાવે છે.